जगद्गुरु सेवालाल भगवान। बोल भवानी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। संत श्री बाबा महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। अजय मारिया जगदमान। हा। येळ जगो आलो अरदास बोलो। अजय मारिया ज्वालामुखीनो। हा। येळ जगो आलो अरदास बोलो। बोलू मातारी मंदिरे मा। आरो। आई रे। आलो जगदंबा गड बोलो। वा भाई वा। ओय माया जगदारू। वा वा। काई। आलो अरदास बोलो। बोलू बाबेरे पर कोटे। बंजारा समाज। हा। पूर्वीती गातो चलो आवच। हा। जगद्गुरु सद्गुरु सेवादास माऊलीरे कृपाती। वा, वा। बंजारा समाजेन ई थोडसेक जागा मळी छ। हा, वा। करताणी बापू ये थाळी नगारा वाजरे छ। हा। इतर बंजारा समाजेन, हा, दुसर जागा आपणेन कोनी वेती ती। कोनी वेती ती। कारण सद्गुरु सेवादास महाराजेरे नामेती। ठीक। और जन्म स्थानेर कहाणी, हा, आपणे समोर, हा, ई सतविचार, वा, ई तम, हा, आचे तराती सामळियो करताणी, हा, भगवान सेवा भायार जन्म चरित्र सुरुवात करू छूं। हा। गड मंगरुळ भवानी माधुणी। अंबाळे माता धुणे बाळो। हा। मंगरुळ भवानी ना धुणे। अंबाळे माता धुणे बाळो। एक दन माता धर्मणी नायकेन अन काई के लागिया। मारे माता। मारी सणेर लायगडा। वात मारी माना रो। नायक मारो जो। माता माऊली। हा। 12 वर्ष वेगे ते वाया करताणी। हाव। अरे संतान छेनी करताणी जुर्री ती। हा बाप। पण गामे तानेर लोक। हा। वांजवीरो मुंडो न देखणू करताणी। हा। हनु करताणी जना छिचार दिकाव। हा, घरे। माता माऊली पाणीन जाव। हा। जना, हा, बालबच्चा नानक्या नानक्या घरे में वटान चले जा। हा। असे तरेर। अब एक दन चले गे, दी दन चले गे, वरस चले जा। हा। ऊ माता माऊली। हा। नाराज वे जाव मारी माता ना। नाराज वे जाव रो। धरमणी माँ। हा, भीमा नायकेन बलाताणी जना केई लग जावा। नायक के ले जाव लागो, काई वात मन कचरा कर ली ती। हा, काई वात रो? असी टाइमे पर। हा। हो माता माऊली नायकेन वात काई केई लग जावा। देख लागो नायक। हा। म पाणीन जाऊं छूं, जना ये गामे तांडेर बाई पोरी, मन देखना छिचार गोकल जा। नायक रो। काई करम लको रे विधाता मारो। करम लको तारो। भगवान जो। जना भीमा नायक ना। हा। हर ऊ लक्ष्मी केई लग जावा। जना भीमा नायक समझदार वेतो तो। हा। होन मालम रा। हा। जना, हा, भीमा नायक रेन के लागो लक्ष्मी, वो हनु छेनी। हा। तोन समझेनी के लागो। हा। अरे कर्म करेरो आपणे हातेर माई छ। वाह, वाह। फळ देरो के लागो भगवानेर हातेर माई छ। भगवानेर हातेर माई छ बापू। वो आपणे हातेर माई छेनी। हा, छेनी। जना समझान लक्ष्मीन केई लग जावा। हा। देख लागो लक्ष्मी। हा। करमेरो रा असो लेख लको विधातान केनी चुकेनी रे। हा, हा। भाई चुकेनी रे असो लेख लको विधाता लेख चुकेनी। करमेरो रे। लेख लको विधाता लेख चुकेनी रे। अरे, अरे, करमेरो रे, असो। लेख लको विधाता लेख चुकेनी। हा, हनु जना लक्ष्मीन समझान के लग जा। हा। देख के लागो। हा। करमेरो लेख जो विधाता लख मेलो विया। हा, चुकेनी। ऊ चुकेवाळो छेनी। हा। कर्म करेर आपणे हातेम छ। हातेम। ओरे सारू तू नाराज मत वा। हा, हा। कर्म करेन के लागो म जाऊं छूं। हा। जना। हा। लक्ष्मीन रेन के लग जा भीमा नायक। तपेन जाऊं केरो नायक मारो। तपेन जाऊं तारो नायक मारो जो। हा, येर सारू के लागो म तप मांडेन जाऊं छूं। हाव। कुलदेवी, हा, माता जगदम्बा मा भवानी छे। वाह। ओन अरदास करियूं, हाव, ओन नामेर स्तवन करियूं। वाह। येरे सारू। हा, ओन के लागो आव जाय दया तो संतान आपणेन दे दिया। हाव। करताणी भीमा नायक। हाव। तपेन जाऊं छूं केरे बाद। वाह रे वाह। जना। हा। माता आई लक्ष्मी रेताणी केन लग जावा। काय? भीमा नायक ओर मुंडे माईती काई के नाको। हाव। धन्य गेणू रो भीमा नायकेन जाऊं केरो तप मांडेन रे। हाव। बोलो बोलो रो भीमा नायकेन जाऊं केरो तप मांडेन। धन्य गेणू रा। भीमना। धन्य केळू रो भीमना। जना भीमा नायक केला, के ला म तप मांडेन जाऊं छूं। कोनी काई? हा। जना, हा। भीमा नायक रे समजान कच। धन्य केळू रे भीमा नायकेना। वा, वा। काई के लागो लक्ष्मीना। अरे। सुण लक्ष्मी तू मारी वातेना। वा, वा। 12 वरस वेगे छ वायान। हा। आपणेन छेनी संतान। हा, हा। करताणी केरो समाधान। धन्य केळू भीमा नायक। वा भाई वा। तप मांडेन जाऊं छूं करन केला। जना माता लक्ष्मी रेताणी ओर मने माई काई केले की बाबू। काई? नायक, हा। तू तप मांडेन जाऊं करन केरो छी के लागो। आवली। वात मारी सुण र नायकड़ा। वात मारी नायक मारो। हा। तू तप मांडेन जाऊं की छी। हा। सांभळ के लागो मार वात। आवली। धन्य केणो बोला लक्ष्मी माताना। वा, वा। समजान केरी छ नायकेना। अरे। 18 गुणी रो धड़ो मंडो छेना। वा। 400 बळदेरी कळ परेना। वा। 3755। वा, वा। आपणे कन छ र गौधन। अरे वा। येरी कुण करी राखण। जाऊं केरो तप मांडेना। बोलो बोलो रा भीमा नायक। जाऊं केरो तप मांडेना। तप मांडेन जाऊं करन की छी के लागो नायक। आओ। 400 बळदेरो कळप छ। हा। 18 गुणी रो धड़ो मंडो छ। हा। 3755 गौधन छ। वा, वा। ये के लागो केरे भरोसे पर छोड़न जाऊं छी। हा, केरे भरोसे पर छोड़ू बापू। जना भीमा नायक रे जे केन जाओ। हा। देख के लागो लक्ष्मी। से वातेर साई सोई लगायर मार लार छ। आओ। तांडे वाळेर से निरोप लेताणीन। हा। सेन मजा केर जा काम लगाताणीन। वा, वा, वा। तू फक्त के लागो दरवाजे राखण करताणी बेसन र। आओ, फक्त राखण करू कर तू। कोनी काई? आओ। तोन काईच करे छे, तोन फिकिर करे छे। हा। अब हानू केते बराबर। वा, वा। जना, हा। लक्ष्मी रेन विचार करे लग जाओ। सेवा केरी करूं मालक मा। सेवा केरी करूं नायक मारो। म्हणजे पति पत्नी रो जोड़ छ। आओ। पति जंगलेम छ, पत्नी घरे छ। घरे छ बापू। भगवान के लागो जोड़ दिनो छ। हा। अरे असो अपूरी सेवा कर जाय। आओ। म केर सेवा करे वाळो छूं। वा, वा, वा। हानू करताणीन। हा। जना लक्ष्मी केन लग जाओ। हा। नायक का। हा। कर्म करे रो के लागो आपणे लार छ, फळ दे वाळो भगवान छ। भगवान हातेम छ बापू। तो के लागो वाते सारू तो आपणे जाणो छ। जाणो लागत। तू के लागो वातेर कोई फिकिर मत कर। फिकिर करे छे। जना लक्ष्मी रेताणी केन लग जावा। आओ। बोले जंगले मा कुण तोन पाणी दिया? झाड़े जंगले मा तोन पाणी दियो। हा। कुण बोलिया मुंडेती तोना? कुण बोलिया नायक मारो। वाह भाई वाह। नायक, आओ। जंगलेम जाऊं की छी। बात कर। अरे सोय के लागो कुण करिया? आओ। कोनी काई? हा। तार सेवा कुण करिय? हा, हा। तोन पाणी कुण दिय? हा, बाटी कुण दिय बापू, तोन कुण बोले? कोनी काई? हा। जना भीमा नायक रेताणी कच। हा। मन बोलेवाळा वृक्ष वेली छ। वा, वा। जे जंगल छ, भाटा छ। हा। ओती म बातचीत करलियू। हा। कोनी काई? हा। जना, हा। आजी लक्ष्मीरेन कच। काय? तोर कला कोई वातेर सोई छेनी, ओढेन छेनी, पेरेन छेनी, घालेन छेनी। हा, बोली। कोनी काई? हा। ओन कच बापू मायार ममता। हा, खूप खराब छ बापू। कोनी काई? हा, बोली। हा, करताणी। हा। ऊ आवडी भली बात कच। अरे वा। जना भीमा नायकेन कच कला, मार फिकीर मत कर। हा। ओढेना अंबारा, सोयेना धरती। हा, कवडी भली ममता ती केन लग जावा। हा। कोनी काई? हा। ओ ममता। हा। स्त्रीरे कन रच। अरे वा। कोनी काई? हा। अतरी ममता पुरुषे कन कोनी रे। कोनी रे बापू। ममता ती केन लगी के लागो। हा। तार कुणसी वाते सोई करेवाळो कोण छे? बोली, कुण छे जंगलेर माई? के लागो तारे सोबत मै बी आऊं छू। वा, वा, वा। तार सेवा करे सरू। हा, बोल। हा, भीमा नायकेन कच। हा। सेवा करे सरू आयेर कोई काम छेनी। काई कारण छेनी बापू। कोनी काई? हा। तू फक्त ए दरवाजे राखण करताणी राखण करू कर फक्त तू। अन हनु केताणी। हा। हा, जना तांडेवाळेरो निरोप लेल। हा। सखा भिकान समजान केद। अरे वा। गौधने पर ध्यान रखाडो करन का। हा, बोले। ए वस्तीवाळेरो सेरो निरोप लेताणी। हा। भीमा नायक। हा। धन्य गेलो रा भीमा नायकेन जाऊं केरो तप मांडेना। बोलो, बोलो रा भीमा नायकेन जाऊं केरो तप मांडेना। गामे तांडेवाळेर निरोप लेताणी नायकणा वाट झले लागो बा। नायकणा रो वाट झालो। हा। उन्हाळी तालुकारे टेकडीरे उपर। हा। माता जगदंबार नामेरो। हा। स्तवन करताणी। हा, तपेन बेटो तो बापू। ओ तो तपेन भीमा नायक बेस जावा। अरे वा। कोनी काई? हा। जे भीमा नायक एवढी तपेन बेस जावा। हा। अब एवढी तपेन तो भीमा नायक बेसगो, पण एवढी काई वेगो बापू। काई वेगो? किळे पाटणा धी मर्यामा हाक मारा। वा भाई वा। हाक मारे लागी लुगडेना। हाक मारे लागो। कोई बेनेना लुगडिया। वा बला। अरे बला। लुगडेन आदेश देना की। आहो। माता जगदंबा केलाग। हा। मार छोई भेनेन के लागो तू बलाइन लिया। वा, वा, वा। काम छ के लागो। आहो। हा, जना लुगड। हा। काई के लागो? काई? याडी। हा। छोई भेनेन के लागो म लाऊं छू। हा। कोनी काई? हा। पण अब भेन कुणसी कुणसी छ? हा, वो काई मन मालम छे। जना पुराणेर माई। हा। के मेलेच बाबू। तुळजा माता, हा। हिंगळाज माता, वा। मतराल माता, दुर्गा माता, हा। अंबा माता, हा। शेवट जगदंबा भवानी। वा, वा। ए असी साती भेना, हा। और पुराणेर माई महान संत श्री रामराव महाराज लिखित छ। हा, हो। और ऊपर ती आपण केरे छा। हा, हो। कोनी काई? हा। अबे साती भेनेन तो मार के लागो छोई भेनेन तू बलान लिया। अरे वा। वाला जा घाड़ी मा लुगड़ी आना डगरो। वो आताणीन हुबरेगी। वा, वा। अन ओन केलाग, बाई केलागो, पण कशेन बलाई हमनेन? हा, काई काम छ हमें? ताबडतोब केलागो, हमनेन केताणी बता। अरे वा। जना। हा। साधु देखे रो आपणेन। साधु देखे रो। हा, पूजा करेन केलागो आपणेन साधु छेनी। कोनी काई? हा। तो आपणेन केलागो साधु चावच। अरे वा। कोनी काई? हा। अरे मंदिर छ। हा। अरे मंदिर माई केलागो एखाद पूजा करेवाळो जर पुजारी कोई न हो। हा, मंदिर शोभा आयेनी बापू। करण केरी बाई। हा। साधु बिना मंदिर सारी सुनो दिसे भवानी तारो। अरे संते बिना मंदिर सारी सुनो। दिसे भवानी तारो। हा, साधु बिना केलागो मंदिर ठालो दिसे। हा। पूजा करेन तो आपणेन चावच। आवले चावच बापू। कोनी काई? आवले। वो तो पुजारी जरूर चकला हो। हा। कोनी काई? हा, हा। पण म अभी जल्दी जल्दी कहा केरो छू बापू। हा। आपणे सेवादास महाराजेर जन्मेरो स्थान देखेर छ। हा। वोर चरित्र कना वे जाय छ। हा। बापूर जन्म वे जाय छ। वा, वा, वा। येरे सारू लगभग लगभग केरो छू। हा। ओरे सारू। जना। हा। काई कच, आपणेन केलागो साधु चावच। आवली। तो बाई, हा। कत जाणू लागच? हा। पछ केलागो तम रथे माई तो बेसो, कत जाणू लागच म कूछू। हा, म बताऊं। बारा हालिया रो लुगाड़ रता। अबर देव सारो देवी ना वदना। वाह भाई वाह। भूरी ना सगरे तीरथ ना चले। काळिया कुंडेर कना जाना हुवो। माता भवानी केलागी छ केलागो। आहो। ए स्थाने पर रथ उभो करता। वा रे वा। कोनी काई? आहो। हा, जना। हा। छोई साती भेन रथेर हेट उतर जाव। वा रे वा। कोनी? हा। जना वो टाइमेर ऊपर। आयो। छोई भेनेन केलाग माता जगदंबा। आहो। तम केलागो आता घड़ीभर पासा रमो। हा। अरे सती सत्या आपणेन देखणू लागच। आवली। तो जेरे पेट महान असो पुजारी जन्म लेणो। वा, वा, वा। कोनी काई? हा। जना। हा। वो छोई भेन रमेन लग जा। हा। काई? काई? डाव मांड दिनी पासारो। डाव मांड दिनी रो। जगदंबाई। रावणेरो रूप झलताणी आबा चली। माता चले जाओ। विमान रामा तेरे दाड़े बन चली। माता चले जाओ। भरावणेरो रूप लेल दी। माता जगदंबा। हा। माथे पर कोथळी छ, हातेर माई लकडी छ। लकडी छ बाबू। कोनी काई? हा। भीमा रामा तेरे तांडेर वाट झल्ली दी। हा, चली अरे तांडेर माई चली जा। हा। फेरी ले लागी जगदंबा। कोई दवा ले लो। हानू बोले लागे माता, बोले लागो। जना। हा, वो तांडेर माई जना तुकारी मारे लग जावा माता जगदंबा। हा। हिंग लो, दवा लो। हा। असे तरेर फरेन लग जावा। हा, वा। हाय जना ई माता माऊली। हा। 12 वर्षेर माता जगदंबार नामेर दियो कल बाळ री ती। बाळ री ती बाप। पण अब ये जंगलेरी बारेरी जडी बुटी खाता खाता। हा, सारी काळी यात्रे वेगी। कोनी काई? हा। पण विचार करेन लगी। हा, हा। हिंग लो, दवा लो करन कच कला को तो ई कुण छे? हा। जना। हाक मारे लागी मावली काई। हाक मारे लागा हो। हा। हाक मारे लागे डोकरी याडी। हा। एवढी आजो, एवढी आजो करो। हा। हा बा, आंधळो काई मांग? आखी मांग रे बाप। डगरी आ, चली आव पडती। हाव। हा। काई वात छ कला को बाई? हा। काई चाव छ? हा, तो याडी, हाव। तार कन कला को काई छ? हा। अरे। ते लागे जो मग तुझ मार कन। मार कन कला को तू मांगी जकोण दवा छ। हाव। मांगी जकोण दवा छ। हा, हा। आचो कला को बेस। ये? बेस की डोकरी कोथळी मेल दिनी हेटा। हा, मेल दिनी बाप। कोनी काई? हा। काई वेगो कला को केताणी बता। हाव। धन संपत्ति रो काई कमी छेनी मारी याडी, पण बेटा मन छेनी। मारी माता। आहा। वाह। माऊली, हाव। धन संपत्तीन काई कला को कमी छेनी। कमी छेनी। पण संतान छेनी। हाव। येरे सारू म कला को तोन पूछरी छू। हा। असो संतान छेनी। हाव। संतान कला को वेजावच। अरे वा। म कला को, हाव। ए संताने सारू प्रयत्न करू छू। तोन काळजी करेर छे जा। हाव। कोनी का? हा। संताने सारू कला को, हा। विभूती म देवाळ छू कला को, तोन काळजी करेर छेनी। हा। विभूती कला को म तोन ताबडतोब दे मेलू छू। हा। हनु सती सत्या देख लगा मेरे माई। वा, वा। आर उ निवड करला। हा। आर पण केला कला को तार मालक कच छ। हाव। कोनी काई? हा। माता जगदंबा केला मालक कच छ। जंगले। तपेना गोचर मालक मारो। तपेना गोचर। ए माता मारे लो। संतान छेनी करताणी कला को तपेन गोचर। हाव। आचो हरकत छे जा। हाव। तोन विभूती ओल कला को मळ जाय। हाव। तोन कोई काळजी करे छे जा। हाव। हनुमान जगदंबा। आर वो लक्ष्मीन केताणीन। हा। आव जना चलिया। अरे वा। कोनी का? हाव। लगबग, लगबग कर दी मर्या माना चली आवच। मारे माता। हा। माता जगदंबा रेन केला, छोई भेन कला डाव बंद कर दो। हाव। काई करे कला को आवा? हाव। काळिया कुंडे मनायण न करणो। माता। चल। आंगोळी करे लागी जगदंबा। छोई साती भेनेन कलागो आंगोळी करणू लागे छे। हाव। कोनी काई? अरे आंगोळी करतानी कलागो। हाव। अरे घसडीलेरो मेल करणू लागो, विभूती करणू लागे तयार। वा, वा, वा। कोनी काई? हाव। आपणेन पुजारी चावच। हाव, ओर सारू। कोनी का? हा। जना वदान। हाव, मर्यामा माता मावली ओ छोई भेनेन लेताणी। हा। अरे ओ काळ्या कुंडेरे माई। हाव। जना स्नान करेन लग जावा। वा, वा। कोनी काई? हाव। हा। घसडीलेरो ना मेला काढे लागा। काळ्या कुंडेर माई स्नान करताणी। हाव। जना उमर्यामा माता मावली ओ छोई भेनेन लेताणी। वा, वा। आबा। हा। उ मेला म्हणजे विभूती कही जावच। हाव। अरे विभूती तयार करला। हा। तयार करताणी। हाव। ताबडतोब। हा। काळ्या कुंडेर बार आताणी। वा, वा। अब केन लग जावा। आहे। लुकड़ेन के देख लाव लुकाड। हाव। ई विभूती जल्ले जो। हा। अन जो कलागो म कुचू होता। हाव। लिंबेर झाड़े डोकरी बेटी बाटीच रचा। हाव। आर वोन जाताणी विभूती दिया कलागो। वा, वा, वा। साधु रे वेसे म लुकड़िया ना जाणो। साधु रे वेशेर माई जो कलागो विभूती देन डिग्या। हाव, एन प्राशन करला करन केद कलागो। वा, वा, वा। कोनी काई? हाव। अब ई साधु रे वेशेर माई जावा लुकाड। हा। अरे ओ माता धमणीन बारा बलाताणी। हाव। जना विभूती देन लग जावा। वा, वा। हार कलागो काळ डोकरी कलागो, काळ डोकरी किती जेर आदेश कलागो मला। हाव नी। तो ई विभूती तू लेल। वा, वा। विभूती। हाव। हा, वजना। औ लुकाड। हा। ओ लक्ष्मी माता देन लग जावा। वा। कोनी काई? हा, वा। पण येन पियेर छ कलागो। हाव। वात कर छा। हा। पण काई करणो? काई करन पिणो बापू? घर छेनी मालक मारो। घर छेनी रो। जना मारो मालक आया। हाव। जना कलागो विभूती प्राशन करियो। हा बापू। करताणी। आरू माता लक्ष्मी ओ कोसालार बांधल विभूतीन। हाय। कोनी काई? हा। पछ वतेती। एवढी माता जगदंबा। हा। अरे बोले लुकड़ान के दागला विभूती कलागो देना को। अरे वा। आचो काई हरकत छेनी। हाव। ये छोई भेनेन कलागो रतेर माई बसार। हा। अन जेर जो कोण जागे पर पूजा कलागो। हाव नी। पछ। हा। मदरसे कलागो फरताणी नाऊ छू। जना। हाव। पळाच्या घडी मा जगदंबान चलिया। माता चले जाओ। ए, तपेन नायक बेटो या। जाण हुबरे गी मर्यामा। हाक मारे। माता हाक मारो। जना मर्यामा माता माऊली हाक मारे लग जावा। हाव। केना? हा। ए तपस्वी, तप करेवाळा। आहो। तू जेर नामेर कलागो साधन कररो छी। वा, वा, वा। जेर नामेर तू तप मांड मेलो छी। हाव। उ तारे समोर आन हुबी छ कलागो। आंकी खोल। जना। हा। भीमा नायक के लागो। वा। म कलागो आंकी जर खोलियूं। तो? तू जोई कलागो मार कोई कलागो चेष्टा करेवाळ वीस। हाव। कोनी काई? हा। तो बळन भस्म कर नाकियूं। हा। म जेर नामेर स्तवन कररो छू। हा। कोनी काई? हाव रे। ऊ जरा आई तो वात ठीक छे कलागो। हाव रे। अरे तू जेर नामेरो साधन करवेलो छी। हा। म कलागो तार मुंड्यांग हुबी छू कलागो, आकी तारी खोल ला। वा, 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 वा। जना, हा। माता मरियमा रेताणी। हा। अर वो भीमा नायकेन के लग्या। आयो के? अरे गमानी आकी तारी खोलल नी ना घर चलो योनी। हा। ई जवानी पुन्हा पुन्हा मळेनी राजा भोगला। ए, गमानी। आकी तारी खोलनी घर चलो जोनी। ई जवानी। पुन्हा पुन्हा मळेनी राजा भोगला। ए, जगदम्बा केरी रे भीमन। वा, वा। सुण भीमा तू मारी वातेन। वा। घरदार संपत्ती छोडन। वा, वा। कसेन बेटो छी जंगलेम, हानू केरी छनी रा। आकी तारी खोलनी घर चलो जोनी। ई जवानी रा। पुन्हा पुन्हा मळेनी राजा भोगला। आहो। कुण कोर कलागो तो तपस्या कर करताणी? आवली। कुण को कलागो? हा। व्रत उपवास करे ती बाल बज्या वाज करताणी। हा बापू। कुण को कलागो तो? केरे वात मान लीधो रे तू? बाल बज्या वाज करे कुण को कलागो? हा। आवडी होली तपस्या तू का कररो छी? कोनी काई? आवली। मनक्यारो जन्म बार बार छेनी। मळेनी। कोनी काई? हा। कोण के बोले, मानुष जन्म दुर्लभ है। होय ना दूजे बार। होय ना दूजे बार। वा, वा। पक्का फल जो गिर पड़ा, फेर से ना फेर से ना लागे डार। हा। तोन कुण को कलागो जंगलेम या करताणी? हा। व्रत उपवासेती, ध्यान करेती, धारणा करेती, विचार वेनी। वेली, वेली। कोनी काई? हा। मनक्यार जन्म बार बार छेनी। हा। तू राजविलास भोगेर छोडन कलागो तू जंगलेर माई कशेन आयो? हा। जना। भीमा नायक गेरो जमातान। हा। सुण याडी मारे वातेन। अरे भाई। 12 वर्ष वेगे जवायान। हा। संतान छेनी र मन करन मा बेटो छूनी। आकी तारी खोलनी घर चलो जोनी। ई जवानी रे। पुन्हा पुन्हा मळेनी राजा भोगला। वा भाई वा। हे माता माऊली, आहो। संतान छेनी कलागो। वा। करताणी तपस्या करेन म जंगलेर माई आई छू। आवली। हा, जना। हा। जगदंबा केला कोण संतान छेनी। आवली। उधर। हा। हारू माता माऊली केन लगी। आये। हीरा दूजो केरी याडी जवदना। हीरा दूजो केरी रो जगदंबाए मा। भीमा, म ओर सारू कलागो तार कन आई छू। अरे। आसो कलागो जन्म दियो। हा। आसो पुत्र जन्मेन लायो। हा। क पृथ्वीरो मोल एक हीरा दी बाबू जोरदार। कोई के जगेर माई जते लगे चंद्र सूर्य छ। हा। वोते लगे कलागो नाम और अमर रिया। अमर रेन चाय बाबू। उठ जो कलागो ये जागे परती। हा। आन घरे सामू चलो जो। हा। याडी। एक। ठालो खुकाई जाऊं कलागो। आवली। जना। हा। विभूती दे लगी मरियमा वदना। विभूती दे लगा जगदंबाए मा। जो कलागो ई विभूती झल्ले जो। हाँ। आर जो कलागो, तार कलागो, जो लक्ष्मी छ, हाँ। आर लक्ष्मी जाताणी देदा। वाह, वाह। कोण कच बापू, हाँ। जुने भजनेर माईती, हाँ। चार पुत्र मनेर माई लेलो छ अमृत रो प्याला पिलो। पिलो। हीरा दूचू केदिनी मरियमा माऊली। माऊली। कोनी काई? हाँ। जो कलागो घर सामू चलो जो आबा। वाह, वाह, वाह। जना। एक। आर वो माता माऊलीन वंदन करताणी जना भीमा नायक। हाँ। घरेरी वाट नायगणान झले। हाँ। माऊली वाट देखरी ती। हाव। आज आय, सवार आय, हाव। कोई घड़ीर माई आय। आय वाळो। कोनी काई? हा। हनु करताणीन ऊ माता लक्ष्मी वाट देखरी ती। हा बाप। मार मालक कनाशी आय। हा। असे तरेरो टक ध्यान वेतो तो। हा। हार वदन जना, हा। जना चलोया विमान आय घरे समू। अरे वा। हा जना। हा। हा बस, सारी लोक दुनिया भी देखेन लगे। हा। आरो माता माऊलीन केना के। आय। नायक लागो। हा। चलो आओ छ। आओ। कोनी काई? आओ। जना नजर पड़ जाव, दूरेती देखला। हा। पंच आराधीन माऊली ले नागिरा। हा। सदार लीधी माता। हाव। कोनी काई? हाव। आंगणेरे माई जना विमान आय गाव जाव। हाव। हाव जना। हा। हार वोर पगे पर मातो मेलताणीन। हा। माता माऊली आनंदरे आसूती पग धोई लग जाव। हा, धोरी बाप। विमान आय के। हाव। कोनी काई? हा। अब जना। अरे बेस जाव विमान आय काढ देती। हा, हा। अब जना। आय गो। वो दन काई के लग जावा। हा। नायकेर कार्य काई र? हाव। साय आजू बाजू ती लोक जमगे। हा। आम जना नायक के लागो। मारे गामे तांडेर ये पुरुष महिला मंडळी से आनंदेमा छ काई र? नायकणारो। आहा। हा, कलाव मारे ये तांडेर। हाव। नाने मोठे। हा, से गोर गरीब। से कसळ छ। हा, कसळ छ बाप। जना आजू बाजू बेटे जक लोक केलाग बापू। हा। आनंदेर माई छ कलाव। हा। कोई दुःखी छेनी। कोई दुःखी छे। कोनी काई? हा। अतरा दनेर तपेन गोतो। हा। जो कोण गामे तांडे क्षेम कुशल पूछेन लग जावा। वा, वा, वा। ओरे नंतर, हा। हारी माता लक्ष्मी बेस जावा। वा, वा। काई लायो रे नायक तू। काई लायो तारो नायक मारो। हा, नायक। हा। अतरा दनेर तपेन गोतो कलागो मार सारू काई लायो? हा, काई लायो बापू? कोनी काई? हा। हा, भजना विमान आय केला, मन कलागो विभूती दिनी छ। हा। माता जगदंबा प्रसन्न वेताणी। वा, वा। ई विभूती लाई चुकलाव। अब देखच, हा। गोरकनेर विभूती नी विभूती। सारखच दकारी बापू। कोनी काई? हा, काहीच फरक नाही। तो तोन कुण दिनो कलागो, आई दी कलागो। हा, वर हातेर खेळ छ मातार हाते। आई दी कलागो के ना? हा, बोल। हा, तो कलागो बात बराबर छ। हा, हा। जरा, हा। आरो माता माऊली, हा। आरो घसताणी प्राशन करेन सुरुवात करता। वा, वा, वा। कोनी का? हा। वदन। हा। आळंदेमा भीमा नायकेर दन जाय। हा, भीमा नायकेन खुशी आवगी। हा। वात खरच कलागो। हा। बड़े आनंद के साथ पूछेन लग जा। वात खरच, विभूती नी विभूती बराबर छ। सारखच छ। माता माऊली मार कन आताणी देगी। हा, हो। कोनी काई? हा। जना। हा। अरु मालक घराते बराबर। अरे और वा। माता माऊली। हा। आर वो गोळी ना। हा। प्राशन करे लगी माता। हा। जना। ओन के जाव अमृत। हा। ओन कोनी काई? हा। जगेरो लाल ओरे माई वेतो तो। हा, हो। कोनी का? हा। करताणी प्राशन करे लग जावा। हा। दरे दी दो दन मावली रवाना बीते। जना। ऊ गोळी प्राशन करते बराबर, वाह, वाह। माता माऊली गर्भ रे जा, आनंदेर माई दन जायन लग जा। हाव। जना, हा। अब आपणे समाजेर बापू, आपणे समाजे माई काई कचा? काय? डोळा। खाय पिय हरदा। हाव। अन मराठी समाजेमा? डोळा के। डोळा के जावा। वाह, वाह। जना डोळा आयन लग जावा। हाव। जना बदल। हा। एक दना ये लजमी नायकेन हकार लिदिया। मारी सेणेर नायगड। नायक मारो। हा नायक। हाव। मार वात सांभळ के लागो आज। हाव। आज तो के लागो कसो कसो विचार लागे छ। हा, अलग वाट रोज। काई वात छ के लागो। हा। लक्ष्मी मन कशेन आकारी। वा, काय काम? जना। हाव। हा, लक्ष्मी रेन केलेगी आव नायक, नायक। हाव। अजेरो दिवाळो मन। हाव। अरे असो लागच पति देव। सूरखंडेरो किलो पाड़े। अरे भगवान। बासियारो मातो तोड़े। दिवाळो मन। वा, वा। अरे असो लागच पति देवा। सूरखंडेरो किलो पाड़े। अरे भगवान। बासियारो मातो तोड़े। हा, सांभळ नायक। हाव। असी असी वात के लागो मार मनेन माई एक एक आरी, एक एक जारी छ। अरे बाप। हा, मेरा मिया नायक कच। आये। ई काई वात छ भा के लागो। हा, अलगच वात दिखारी बाप। तू आज के लागो हानू कुकर काई बकरी छी? एकदम छेल चुकलो वात दिखारी। सांभळ के लागो आजी कुचू। वा, वा, वा। अजेरो दिवाळो मन। वा, वा। असो लागच पति देवा। तुळाराम घोडो मेळे। अरे भगवान। माला केमा फेरे मारे। शाबास। हा, भीमा नायक रेन कच काई करा वात कु काई बोल री छी तू? तुळाराम घोडो कत छ। हा। बाशिया कत छ। बाशिया कत छ, काई मला। कुणसे सुरखंडे जाऊं की छी। हाव। येन काई न काई के लागो बारेर हवा लागी। बारेर बाबू थोडी झपट दिखारी। कोनी काई? हाव। अब हानू केन लग जावा। हाव। हा बजना। हा। अब लक्ष्मी माता का मन बारेर झपट छेनी, काई छेनी, वात के लागो खर छ। हाव, पण पटेल। कोनी काई? हाव। भूत लागो काई लक्ष्मी तोना। भूत लागो काई रो। हा, जना काई, काई तोन काई भूत तो न लागो काई। हाव। अरे अनु कु काई बकरी छी। हा। अरे केवळ माहिती बोल रो। वा, वा, वा। असे तरेर। वा। जाणिया कला बलान लावू छू। हाव। अरे वो जाणियान के लग जाओ। हा। मन काईच कोनी वेगो। हाव। तम विनाकारण मार हात कशेन देखो छो। हा, देखो मत काई करे छे। कोनी काई? हाव। अब हानू करताणी, हाव। जना सावधान वे जावा। वा, वा, अरे वा। माता माऊलीर। हाव। दरे दी दो दनयाणा वो माऊली, हाव। आणंदेती तन चले जावा। हाव। कोनी काई? हा। अब वो जना, हा। भगवान अवतार जना ले रच। वो नगरीर माई बापू काई आणंदेन काळ छ। हाव, नी खुशी खुशी है की बापू। नव मिना नव दन गन गन। हाव। सोमारा प्रभु अवतार लीधो। श्री सागरेरो भगवान। जना अवतार। हा। जना वो माता धर्मणीरे कना। वा, वा। बाळ वेताणीन पड जावा। हा, बापू। जना वो नगरी माई आनंदेन काई काळ छ बापू। काई काळ छेनी बापू। कोनी काई? हा। जना अशी टाइमेर माई आनंद, आनंद वे जावा। हा, हा। सारी नगरी माई मालम वे जावा। वा, वा, वा। अवतार ले लदो भगवान। अवतार ले लदो। जना हनु करता करता भगवान अवतार लेला। वा, वा। अब भगवानेन बापू काई वेळा छ वरेन काई। हावनी। हा, दूर तो बात काई केतो आवा। काई केतो आहे रे बाप। कोनी काई? हा। ओ पृथ्वी पर जना ओर पग लागते बराबर। वा, वा। जना एवढी मालम वेगो। हा। माता जगदंबाना। अरे वा। का आपणो भक्त जन्मेन आवगो। हावनी। जना, हा, हनु करता करता 12 दन वे जावा। हा, हा, वा। बाबारो बारसा करेर छ करताणी जना मालम वे जावा। वा, वा, वा। कोनी काई? हा, हा। ओर नाम पाडेर छ करताणी। हा। राय छोई भेनेना। हा। लाजली जगदंबा। ओ चीण पटणेना। आवे छोई भेनेन गोळा करताणी। कोई मामी रूपेर माई, कोई मासी रूपे मा, कोई फूफी रूपे मा, कोई काकीरी रूपे मा। कोनी काई? आज कलागो बारसा पर आपणेन जाणो छ। जाणो लाग। नाम पाणो लागच कलागो आपणेन बाळेरो। करताणी ने वो छोई साती भेना। ए स्वरूप बदला बदला ताणी। आव जाताणी ने वो पामण मनख्यारे माई जाताणी वो बाई पुरुष मंडळी माई जाता, महिला मंडळी माई जान होबरे जा। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। हा, जना। हा। आर उंदाड़ा बाळेरो बारसारा नाम पाडेर रा। हा। जना वलाल। आरु माता अमरियामा मावली। हा। आर नाम पाडेन शुरुआत करता। अरे वा। बारसारो कार्यक्रम चालू हुई जावा। हा, बापू। वदाल। हा। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। हा। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रा। मारो श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो। वा भाई वा। चीण पटणे दी। अरे पटे। छोई भेना आई, भीमा नायकेरे घरन बारसा मनाई। वा। ये बाळेरो नाम पाडी जगदंबा बाप सोजो रे। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रा। अरे श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो। धन्य केणू रे। अरे पिला। आदिय भेनेना पालणो घडन वो दनान सागळ बांधना। अरे वा। अर सागळेन दोर रेशमेरी लगान पालणो हलाई रे। श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रा। अर श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो। हा। हा, असे तर पालणो गाताणी। हा, बाप। कोनी काई? हा रे। आर वो भीमा नायकेर आशीर्वाद दिनी। हा। ई तो कलागो जगेर लाल छ, हा। नाम छ कलागो सेवालाल। सेवालाल छ बाप। कोनी जते लगा चंद्र सूर्य छ मते लगा कलागो एर नाम चाले वाळो छ। हा रे। करताणी केर छ बापू। हा। कोनी का? हा। आपणे समाजेन जागा मळी करताणी। हा। भगवान सेवा भा। हा। ए पोरियागडेर माई गोरू बंजारा काशी छ। वा, वा, वा। राज मारी। हा। जगदंबारो गाई नवो जनवर गा। आज भजन बोले रो दीवा। आरो देवा। साब घरेरो दीवा। दीवाड़ो जरण जाय। काई वरसेरो दीवा। असे तरेर माता जगदंबार स्तवन करनाके बापू। कोनी काई? करताणी ये बंजारा समाजेन समोर चाल मळी। अब ई समोर जो भाग छ, अरे वाह। अब ई भाग दूसरे भागेर माई किया। एरे सारू, अब हमारो कार्यक्रम समाप्त होगो। वाह, वाह। असो म जाहीर करू छू। सेवालाल भगवान की जय। बोलो भवानी की जय। महान तपस्वी संत श्री रामराव महाराज की जय। संत श्री बाबा महाराज की जय। बोलो भाई साहब संतन की जय। जय सेवालाल।